सोचती अगर हमारी मर्द के लगे जाई ना तो एकदम ओके जरा के राख कर देबे, ऐसा कर देब ना कि फिर दोबारा आवे के नाम ना ली। हमके जलन होला, हम ना चाहिए ना कि हमारी मर्द के लगे दूसर मेहरारू चाहे दूसर लड़की कौन आओ, ठीक ना। ओ घूट काट के खूब आराम से बैठ जाता नहीं अयो। कन्या का जी मम्मी जी? अच्छा ये बताव, हाँ बोली। अब मने घर में केकरा से ला जात रहो? हम तोहार भसुर हई कि ससुर हई कि ला जात रहो? कम से कम हमारे सामने मत मुंह अपन उघार के रख रहो। मम्मी जी हमके बड़ी लाज लागेला, ठीक ना। हम अपनी गंगो रहत रहनी है ना तो घूंघटे निकाल के सब काम करबू। अरे तो का हो जाई कॉल लेब, हम काहे दिक्कत होता है आपके? तनी है दे तू करो ना, तनी देखाव ना। दी ना बात समझी ना, हमके लाज लगा था जी मम्मी जी आपसे। ऐसा ना देखी, घर में कम से कम हटा के तो रह। कौन कहे कि दूसर के हुआ बताटे आए हम देखे खातिर तोर से नहीं कि तनी देख लेती, तू मुंह ना देखालू। आखिर काहे ना देखालू, का बात बा बताव? हमारा से जब ला जात रू तो दूसरा से केतना ला जेबू? आए अइहा से देखे खातिर अबे लगले तो बताव, देखिए से त का होखी? जान तनी मम्मी जी हम काहे नहीं कि घूंघट उठाओ, ऐसे नहीं कि उठाओ कि पूरा घर में अजोर हो जाए, ठीक ना। तो जोर हो जाई। हाँ काहे कोनो दिक्कत बा आपके? ठीक है बा, कोनो दिक्कत नहीं तो के। तुरंत एगोड़ी जाती है तो एगोड़ी आवती है, एगोड़ी जाती है तो एगोड़ी आवती है, पता ना कितना देखे खातिर ना आवत अड़ी सा। अब हम का कर सकेनी? जब तू ही राजी बाड़ू के हम घूंघटे में सब काम कर ले तो ठीक है बाटे बचिए, का करे के बाटे ना हटेबू तो। लेकिन हम तो कहत रहनी कि हटाइए दे तू, बाकी अब हटा दे मम्मी जी, अब काहे टेंशन ले ले बानी? अरे आज ना तो काल हटाइबे करब, ऐसन कोनो बात नहीं की, ठीक ना। जय दी टेंशन ना लें आप, ठीक। कम से कम मुहावा तो उघार के रखो। हम ससुर भसुर ना न है कि ला जात रहू हमसे। हैं हाँ को ना मम्मी जी कबो कबो ऐसन बात कर दे दी। अब बताओ अबे लगले यहाँ सब देखे खातिर के कहीं से अपन पतो देखाओ तो हम का एथु करम, का जवाब दे? का तुरंत तुरंत कितना पतो ही देखी है, जब दूसरा दिन बोल देख ली है जा तभी ठीक नहीं खे यही ने बताओ ना ना घर वो माने कि ना देखल नहीं खी जा के दोहरा दोहरा के देखे। अरे उ तो हम देखला ही बानी। अब तोहरी नियर के बाटे बताओ? उ तो बाप रे बाप मुंह घर को तो बुझाई कि पूरा घर में झूरी जोर बाटे। मम्मी जी ऐसा नहीं खी उठावत बात समझ ना बात सही बा, उठाबो मत करे जान तरू उतना जोर भी हो जी त दिक्कते बाटे। केहू कही कि इतना माने कहां से लाइट आ गई। चलो तो ठीक है बाटे अपन, लेकिन जे भी देखे आई तो तनी अपन एथु क के रही, ठीक ना। ठीक है बाटे तो तनी सोच समझ के आई। अब जा जा घर में, अब ए जे बैठल ना न रहबू। ठीक हो मम्मी जी जाता नहीं है। हां ठीक बा जा। जब ना हटाइबू तो कहाँ पर आई बाटे, ठीक है। कारे में जी का बैठल बड़ी कारे में वो हिंग न रही कोनिया बन के रही, मुंह न ना दिखाई, गांव के लोग तोर सब अभी तो करे हम बात करती आवत रहनी रे बबुआ जान ले गांव नगर का तू कितना ला जाती है माने की चाची को तड़के अरे तो कनिया आई ले खाली मुंह तोपले रहती है, कैसे बबुआ काम देख चले? संस्कारिक भी है, बढ़िया भी है जान ले। अब जगह भी वही गने रहे तो का मुंह घर ला के जरूरत मतलब बाटे। जिंदगी भर वही न रही। अब नहीं जिंदगी भर ना, लेकिन माने उघारे कि ना माने कि हम पति हैं, हमरो को मुंह ना दिखाई। हां नहीं तो गलत बात बा के दिखावे के चाहिए। माने खाना ले आवतिया तो मुंह ढकले रहतिया, तोरा के पानी देतिया तो मुंह ढकले रहतिया, ई कौन रीति रिवाज है? जा तो भी नया नया बिया हो उतना ना ऐसु कइल जाला। अब हम कहाँ बोलत नहीं रे माई, तू समझा दिए पति के तो मुंह दिखावे के चाहिए। मान कि चाची या फुआ यहाँ से मुंह दिखाई, मान कि यहाँ से तो कैसे दिखाई? तू तो लचकोकर भइल बिया, कितना उ मेहरारू ही है, कितना लचकोकर बिया रे माई। अरे त का हो गइल लजकोकर बिया त जाय दे, कतना सुंदर बिया भी बात बतियावत रे। सुंदर की वजह से ना मुंह उघारत। चल ठीक बाटे, लेकिन हम जाते ठीक ना को तनी समझा दिए। हम समझा दे तू जो। अब देख सुन, अब जाइला तो पहले ओकरी चक्कर में मत रहो। ये जी लाज लगाता रहुआ से, त का लाज लगाता? तब हम के तू लाज लगे के चाहिए। अच्छा ठीक बाटे, और ढेर उतना भी दिमाग लगावला के जरूरत नहीं के, ठीक बाटे। कलिया बनल बड़ी, अरे 1 महीना 2 महीना रह जाला तो बेचारी। ठीक बाटे समझा दी ठीक ना। अब उतना सुंदर बिया तबे त मुंह ढकतिया। हां अब मुंह उघारा तो वो दिक्कते बाटे, उघारी फिर अजोर हो जाई त का फायदा बाटे? त अपन ठीक ना बिया अपन साड़ी से ढक लेबे मुंह, तो
कैसे खाली उघरला के बाद फिर अब थोड़े ना आदमी खाली न इज्जत जाला कि बार बार जाला। अपन जले पर्दा में बेतले बिया, अरे कतना में तभी नया नचर न बिया, ओकरा नियर के बाटे गाँव में बात बतिया बता। चलिए हम चल के काम धंधा करे को ले दादा। अभी झाड़ू लगाई तो सबके हुआ के देख ली, ऐसे बड़े घूंघट ओढ़ के वो करी तो कोनो दिक्कत नहीं है। अब झाड़ू लगाने से घूंघटे ओढ़ के कुल काम। रीता, ए रीता, क्या बोली? झाड़ू लगाइबू, खाना वाना देबू? काजी खाना खाए? हाँ भूख तो लागल बाटे। सुना ना रीता, घर में क्यों ना रहला मम्मी मम्मी? तू हरदम नहीं भैया, एक बात बतावा, बोली हम तोहर पति है कि ना? हाँ ये काहे इबरा का हो गइल आपके? ये कने काहे नहीं बोली? का ना हो गइल, कई दिन से तू बाड़ू की कनिया बन के बाड़ू, ना माई के देखावा तड़ू, ना चाची के देखावा तड़ू, ना गांव जवार के देखावा तड़ू। देखी हाँ? हम तनी- इतना संस्कारी का बेटी है ना, आकि तनको आपका इज्जत ना जाए, ठीक नहीं? चल है ना होता रीता, चोनी बार बार झाड़ू लगा। माने कि रीता ठीक बटे, गांव जवार के ना देखेबू, चाची के ना देखेबू, ना फुआ के देखेबू, माने कि हमरू के ना देखेबू। अरे तोहार पति है, तोहार जिंदगी है, प्यार है। ये कहे कहतनी जब घर में हम बानी तो आज ना त काल आपके देखो, एक बार देख ले, कोनो जल्दी बाकी यही बेरा देखब हमके। ऐसन कोनो बात नहीं के। देख चंदनवा के मेहरारू आइल तो दुए दिन में देखावे लगल, अरे मुंह देखाई मिलल, मोबाइल मिलल, घड़ी मिलल, तू बारू तो 2 महीना बीत गइल, आज ले सबके देखावत नहीं को, हमारे के तू नहीं क्यों देखावत? का है, का बात बाटे? माने हमरो से लाज हमारे लगता लेखा का? में हमारे लेखा में मेहरारू पा गई नहीं तो भाव बढ़ता का? आपके वैसा ने मेहरारू चाहत रहे कि जन कपार पकड़ लुगा गिरा के चलो सब, ठीक ना ना? ना ऐसन कोनो बात नहीं है, संस्कार ना भुलाए के चाहिए। तो लेकिन पति के तो तनी चेहरा देखा था, फोटो पे देखल रहे, लेकिन स्कूल का फोटो रहे, लेकिन तनी दुल्हन में हम तहके देखल चाहत नहीं ना, ना देखा रहे दिन हमके लाज लागत है आपसे बड़ी। यार तोहार लाज कैसन बाटे? बताई काहे? हाँ कहे अब कौन मेहरारू मर्द के लगे जाली सजी, हाँ। तो तनी लजाली डेराली ना उ हम माना तनी लजाए के चाहिए, डराए के चाहिए पति से, आ पति का हर बात माने के चाहिए। आपका बात हम नहीं मानो ना ना कोनो बात नहीं के। आ देखी सबके हम बनाओ तनी खियाओ तनी, माने कुल काम इतना बढ़िया से, इतना हमके बढ़िया ही घर लागत ना, सबके हमसे प्यार करत आवे, बढ़िया से बोलत आवे। अब सच कही ना तो घर छोड़ के हमें हिले के मने नहीं खे। अरे पगली ऐसे तू काहे बोलत अब मान ली कि हम मरी जाए तो का होई? बे पगली ऐसे काहे बोलत तारू? हम ऐसे ना होखे देव, काम धंधा कइल जाला, मन से रहल जाला, घर में मिल मिला के रहल जाला, ठीक ना? हाँ टेंशन ना लेला, तार पति बाना जवन चीज चाहिए जवन यही से तो जी भगवानो हमार सुन लिया ना। हम पहले ही से सोचत रहनी ना कि हे भगवान जी हमके ऐसा परिवार दिया ना कि हम जिंदगी भर खुश रहे, ठीक है? आ सच में वैसा ने हमके परिवार मिलल बट्टे कि एकदम मम्मी जी तो इतना बढ़िया से समझावत नहीं ना, जानत नहीं उतना तो हमार माई हमके ना माने कि समझावले हम हुई। तो के खराब समझावत है ना, हम बुरा हम बनी कब ना। कहनी है कि आप हमके गलत समझाओ? ना है ऐसा कोनो बात नहीं के, चलो ठीक बाटे। लेकिन ए रीता तनी देखा दे तू, जितना तोहार हाथावा सुंदर बा ना, माना तनी कि तोहार चेहरो भी सुंदर होई, लेकिन तनी हाँ देखाओ वो ना तो जी हम प्लीज। शुरुए से सुंदर है। देखाओ ना आ please। देख लेब ना, कोई इतना जिद कइला जानता नहीं, मतलब जीवन मरद मेहरारू के बात माने ना सना, वो बड़ी सुखी से रहे ना। माने कि रीता हमरा के तरसा देबू, 1 साल 2 साल बाद देखैबू का? हां का हो जाई जी? अरे तुम्हारी हाथ का माने मेहंदी छूट गेल, अब ले हमरा लेना खातिर देखैबू। उतना ना इंतजार कर सकी ना का? 1 साल 2 साल बताओ तू लजा तरू अपना पति से, हां ना लजाए के चाहिए। अच्छा ठीक बा, हम जाते हैं तनी, मेहरारू का बात माने के चाहिए, ठीक ना? ठीक बा मानब कोनो बात नहीं, ठीक बा हम जाते हैं बाजार या तनी सब्जी उब्जी ले आके बा, ठीक ना? ठीक बाटे ठीक जा। बा। चल बोलना इन लोग के मुंह दिखाई, अब मुंह का दिखाई कि हम का बानी, लेकिन कुछ कह हो, इतना हमके परिवार सुंदर मिलल बना कि ये घर में हम बहुत खुश बनी। आ अगर हमारा असलियत जान जइए जैते घर में हम रह दिए जा, घर से बहरी निकाल दिए जा, ऐसे बढ़िया कि घूघट ओढ़ी के रह तो ठीक बाटे। अब चली खाना मंगनी हो तो खाना निकाल के दे दी, नहीं तो कहब मुहवा तो देखाते नहीं के कहाना नहीं के मनत, खाना के कहानी तक ना मनलस या ना निकाल के दिलस या। ए कनिया, हाँ मम्मी जी, 1 लोटा पानी तन लेके आओ तो प्यास लागल बा। ठीक बा लेके आओ तनी। चली पानी दे दी मम्मी जी के, वाली पानी भर दी कि लोग नहीं के ना ओटा काढ़ ले के देख ले ना। अरे भाई हमके का हो गइल पेटवा में?
आह आह आई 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 अरे माई ए मम्मी जी ए पेटा में देखी ना जी। अरे माई का हो गइल हो? देखी पेटा कहीं दर्द करता जी। हाय दादा का हो गइल कनिया? अरे आइए बाबा जी हम काहे कदी भेज देनी जी। ए बाबू अरे दौड़ देख रे का हो गइले? अरे माई होता था का बोल रे भाई रीता उठा रे ए रीता हट हट अरे हट माई पानिया के भेज देनी हो दादा का। अरे बाबू का बोल रीता अरे काले रे रीता माई का पानी के भाई भेज देनी हो दादा। का भाई आयो भाई का भगवान बोले करे रीता पेट में 2 महीने ए 3 महीने के लइका रहलवे। रीता आ कहां से का हो गइले भगवान हम कहां से केने पानी के भेज देनी? आयो दादा हम मर गया थी हमारे के भगवान उठा ले गया। अरे हम मर गेला थी त ई रहित रे घर में रे माई कैसे का हो गले गिर गलिए माई। हम ना देखने रे बाबू कह दे के बेटा हम चल उठा के घर में ले चल उठा ले उठा पकड़ चल चल उठा क्या करी जब से बियाह करके लेके आयल ना हमरा जीवन माने लागत कहीं घुमाऊं के ना लिए आ जाला। एगो सास बाड़ी तो उ खाली नहीं रहेली तो उनको तो हमरा भी रहे के चाहिए। आहो ए जो का बैठल बड़ू अजी का कोई जीरो के तो बुझाता नु खाली पता माने नहीं कि कहां रही ना मन नहीं खेला तारा मन नहीं के लगा तभी नु कहता नहीं कुछ काम धंधा न कल का दिक्कत काम धंधा तो करते बानी मम्मी जी पता ना खा लेवली कनियो चल जाली घूमे खातिर ई ना होला के तनका हमरो भी ना नहीं बात नहीं खे। अब मान लगे अब अकेले बाड़ू माई भी अत्यंत सखी सहेली घूमे गई हुई बतिया खातिर कौन टेंशन मत लो। बाड़ू घर में निमन निमन चीज बना के खा ठीक ना। हां लेकिन आई नहीं जी बैठी का बोला आई जानता नहीं हम सोचता नहीं ना कि हमरा के कहीं घुमा के ले अइती तो ठीक रही तो मने नहीं खेला तो बियाह करके लेके आइल बनी रख देले बनी बुझा तक कि अरे भाई तू कहबू तब न मान लगे अपने मने कहाँ से हम ले जाए आ काहे तू मना करेबू तब अपना मने ना कहे के चाहिए कि हाँ हो चला घूमे बियाह करेला आदमी काहे खातिर। हाँ हो ठीक कह तरू चलो कहिए दिन बताओ चलल जा साँझी के चले के ठीक आ का बाटे। की नहीं तोहरा के हो हमरा के ना एगो साड़ी किने के बा आ एगो सूट किनम घरवा ने पहने खातिर। ठीक है बाटे आ सुनो ना हमनी के लइका बच्चा उन्हनी के का की नहीं लइका बच्चा होई तो होई जइया ना मतलब अब आइए का लो माने कि हम लइका बारे के परिवार के बारे में सोची ना हां देखो हम आगे के तक ले सोची ना ठीक ना। तो ठीक बा होई जाइए ना हमरा शौक नहीं खे कि हो हमारे लइका बच्चा कैसन पेनी कैसन ना होई त हम खुदे ले आए ठीक अच्छा चल ठीक बाटे सुनो बर्तन तो तन ले लिया 2-4 गो थरिया मेहमान आ जाला तब का करो। हां जी सोचत है ना कि 6 गो प्लेट ले लिया 6 गो गिलास काहे कि केहू आवेला नु त चाय देवे में बड़ा दिक्कत होखेला। ठीक रहेला आ तनी मनी खाइल कर निमन के शरीर तोर बने तो ठीक बा आऊ का बनाई का मतलब ये कहे आली अब जितना पेटा में आटी होता ना खाई। हां ना ना ऐसन कोनो बात नहीं खे आ तन मान लग बियाह आइलू तो कितना टीटी पाता रहलू टीटी रात अभी तो ठीक बानी ना मीडियम में बाड़ू तो बस लेकिन तोहरा के नरानी मोटाइल देखल चाहत हम ना मोटाइल चाहिए ना ये आदमी दुबराए खातिर पता ना का कर देखो हमके पातर मेरा ठीक ना लगे मोट हमके निक लागेले ठीक ना। सुन तरू का जी तू अकेले तू ही घर में बाड़ू ठीक ना सब कुछ कर आ माई का सेवा कर ठीक ना। तो मतलब हम सेवा नहीं की करत सेवा में कोनो कमी कहीं ना ऐसा कोनो बात नहीं खे ठीक ना बढ़िया से देखभाल कर जाला माई बीमार होले तो तनी दवाई भी हम ना माने तू बाबू सब टिके बैठे खातिर के लेके बड़ा ना ना रे जिम में कोनो काम हम नहीं खे ऐसा कोनो अरे तनी समझावत नहीं अच्छा, करे तोर सेवा हुआ करे खातिर चल ओकर बुझाई त करे ना बुझाई त ना करे लो, समझाई ना रे तू अपन मैं काम तेरे कर जो हाँ, ठीक है। हमारा के मन तू हमारा के सिखावे लगल ई बताबो मरते के लगे सट के बैठे रहले काम चल जाई। मम्मी जी का आप कहीं तब हम करब ना घर में के कुल काम बाटे जनते पर हम अकेला आदमी कितना का करी हां देख जौन कहब रहो उहे न करब हमरा हां त घर में कुल काम पड़ल बाटे ओके जाके कर। अब हम कहे जाई कि हई करे के बा हौ करे के बाटे तारा नहीं के समझ में आवा त मर्दनन के का ले बाड़ू मर्दनन के यहाँ से तो हटबो करबू त ना हटे दियो सा। ठीक बाटे जाता नहीं कपड़ा उपड़ा धोवे के बाटे ना धो देता नहीं और ये ऊपर छाता पर वो डाल देम ठीक बा। गेहूं पसारे के बाटे तनी धो के 2 बल्टा तनी जाता कद ठीक बा, तक जाता नहीं धो दे। हां जा
इतनी के तो बा कि समझदार बिया, कोनो काम कह तो तैयार रहती है, ऐसा न चाही। ये हमार लड़का बे ना वैसा बाटे दोगला, खाली दिन रात सटर रहता टे। बाकी कुछ कह, आज 2 महीना हो गई न, बाकी एक कुछ के पता ना लगो। चलो भगवान करस कि कुछ के पता लगबो मत करो, काहे से कि बाकी उतना नहीं खेत खत ज़्यादा एगो गइल तो एगो आइल, अब का करी, अब उतना दिन खातिर हुए रहे तो बाकी का करब, जितना दिन खातिर रहे उतना दिन खातिर अपन एगो गइल तो एगो आइल। कुछ कह ऐसा नहीं मिलिए गइल कि हमके कुछ महसूस ना हो खेला, कुछ कह महसूस ना हो खेला, एगो गइल तो एगो आई, इतनी के तो बाटे। चली हम कुछ करी, आखिर अकेले कितना काम करी। अरे भाई रे भाई, ऑफिस में कितना काम रहता है, इन्हीं से दौड़ भाग कैले रहता रे, बहुत थकान हो गई बाटे। चलो सूती जाए, कोनो बात नहीं है, बहुत थकान हो गई बाटे, कोनो बात नहीं है, सूते दम रखे। अयो दादा, एकदम कपार बथे लगल काम करत करत। इतना कपड़ा रहला, सब धोवनी है, गेहूँ धोवनी है, सब डालनी है ऊपर ले जाए में तो करेजा बुझाता कि एकदम हाफ गइल बाटे। अरे वो सुतल बनी का जी? हाँ हो, बहुत काम धंधा कऽ के आयल बनी ऑफिस से, थकान ज्यादा हो गई बा ना। तो मतलब हम ही रवा ऑफिस में काम करते हैं, हम घर में काम करते हैं, तो वो कुछ हो ना। हाँ ठीक बा, कोनो बात नहीं, तू सुत रह, कोनो दिक्कत नहीं के, सुत रह तू चैन से। ये नहीं आई ना तनी सट के सुती बे बहुत थकान हो गल बा हमरा के ना, बहुत काम धंधा कऽ देले बनी हम। ए नहीं आई ना जी, बे छोड़ा ना, काहे के छोड़ा ना। देखो तो कि ऑफिस में कितना लिखा पढ़ी, दौड़ा भाग का, मैनेजर का, वर्कर। हम लोगों के ऑफिस वाला काम लौकेला, हम नहीं खिलौकत, बियाह काहे खातिर कइले बानी। बे तू लौकत बाड़ू, ठीक बाटे, बाद में देखल जाई, हमके सुत दा, ठीक ना। अरे ये नहीं मुंह करके सूत बे ना सुता, तू अपन देखा, हम अपन देखा, सुता ना, गाय लगाता हमारा। अयो दादा मछलो काटत जा, तू तो निर्दयी भइल बड़ा हो, तनको ना बुझेला कि मेरा हारू के लेके आइल बनी तो ये करो मतलब अथी करी, तो ओने मुंह घुमा के सूत गइल बड़ा। हमारा पति की जगह पे ही आके हमारी जगह पे ही सुतल बिया, हमारी पति के सामने और लगे कि तो मन करता कि यही मन खा चबा जाए एकदम से नहीं। हमारे पति के साथ में ही सुतल बिया हमारा जगह पर, ये तो पकड़ाते नहीं खा हाथ में, एकदम मन करता कि एकदम मार दी जान से। आपसे हम दूर चल गई, हमके मरने के कारण जाए के पकड़ात काहे नहीं की, ये तो हम पकड़ाते नहीं की। अयो दादा, ये जी सुनो तनी, उठी ना। का पता नहीं कैसे सपना देखनी है, एकदम बहुत हमके डर लगता, सही में बहुत खराब सपना देखनी है। अरे कैसन खराब सपना, का बात बा? बुझाता हमरा के मुंह आया तो ऐसे लगता हुए। बे का टेंशन ले बड़े, के बा केहू तो नहीं के, माई बिया घर में का? बहुत खराब सपना देखनी, बुझाता हमरा के केहू भूत मन के आइल बा मुंह भूत? आई दादा कहाँ? अरे सपना आ, तू सु जा, कौन दिक्कत नहीं के, जा सुत। अरे भगवान, हम पहली बार ऐसा सपना देखले बानी। पहल के मेरा ना ना ये भूत बन के आइल बिया का पहली के? ना ना तू सुत, सपना रहला। अरे तू हमार पहली मेहरारू हो, सुत, सपना ना देखल जाला, बुरा ना मानल जाला। बाप रे बाप, भूत बन के आइल बिया, हमरो डर लगता, का करी। चलो छोड़ जा, माई के सुबेरे बताई को। ये जी मत छुई ना, ओके हमके बहुत दुख होता, मत छुई ना जी। तो पकड़ा देने की आदत हमके मैंने कही
कि मत छुई ना कि तो मन कर तो कि अंगन मार दी जान से कि हमेशा का दिन गाय बजावे जैसे हे जी मत छुई ना माई का हो गेले बाबू का हो गेले पैसे काय करत रे हो ये माई रीता का हो गेले बाबू माई कुछ ना वो सपना रहला सुता कुछ ना होखी मम्मी जब बहुत खराब सपना हमने के देखा अरे हो जाला सपना लौकेला का करबू हमरे घर में ऐसा कोनो बात नहीं है सुत ना बबुआ सुता कनिया हमें हे जबानी कोनो दिक्कत ना होखी तो हम लोग के सुता सपना रहबे पागल मर्दाना के डरा तरह माई डरा गनी हम अच्छा नहीं के डराए के कोनो बात नहीं के ठीक बा माई हां मैं ते जुरावना हां मैं हे जबानी ठीक बा माई सुता अरे चांचे तो दिक्कत तो देवी दादा हाँ ठीक बा वही तो ही लागो तक कि सपने में हुई आवती हां ठीक बा सुता हम जे सुतल बनी जे खटिए पर बानी ठीक बा माई। ठीक ना